श्री गणेशाय नमः। पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम् विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं
विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्गम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्ति वरदविनायकम्। पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम्। विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम्। अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकम् गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकम्। रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनम् वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम् लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनम्। प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्गम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्ति वरदविनायकम्। पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम्। विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम्। अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्।
एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममं विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं
षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम्। विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम्। अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकम् गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकम् रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनम् वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम् लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनम्। प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम्। विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम्। अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनम् वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम् लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्।
प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्ति वरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममं विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्ति वरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष मां तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममं
विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकम् गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकम् रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनम् वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम् लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनम् मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनम् प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकम् शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकम् विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकम् पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजम् विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम् विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकम् गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकम् रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनम् वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम् लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनम् मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनम् प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनम् हे गजानन गिरिजानन्दन
रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकम् शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजम् विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम् विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्भमार्कम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लालेश्वरम् अस्तिवरदविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजम् विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रीत्यार्थी लभते प्रेममम् विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थीं लभते अर्थं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्